फाइनली संगवारी हो, अनिता के आगमन हो गइस, देख सकत हो, आत हे गेट में, आप मन जूम करके दिखावत। ये संगवारी हो, अनिता जी गेट से निकलथे। कहाँ चल दिस? हमला देखिस कि नहीं? देखिस हे, देखिस हे। आत हे, आत हे। कैसे बना पेपर, बताइए। हैं? Passing number. Passing number. तुमन के दीदी? दोनों लास्ट लास्ट में। बने हे। बनिस हे? हाँ। ठीक। लास्ट पेपर इसे? हाँ। हाँ। प्रैक्टिकल। सब संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं सुशील कुमार राठे। संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट हो गइस हे ना जी। अउ आज हम जात हन संगवारी फिर से रिटन पेपर लिखे संगवारी हमर मैडम जी। अउ पीछे में देख सकत हो संगवारी हो, हमर नदिया पार हे, पीछे में नदिया ले पार हमर गांव हे संगवारी हो। अउ काबर हमला नजदीकी पड़थे संगवारी हो, अउ नदी ले अगर मेन रोड में जाबो त हमला कम से कम 20 किलोमीटर के दूर पड़थे संगवारी। तेकर चलते हमन नदिया पार करके जाथन। हमर गड्डी हे, अभी पार करे हन। मैं, मैडम जी, अनिता जी आगे में हे। अउ एकर बाद पड़थे संगवारी मधुवानी गांव, अउ मधुवानी गांव ले महाराजगंज ले सीधा मेन रोड पकड़ के सीधा बर्रा, है ना जी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट होइस हे। आज मतलब आज हमर पांचवा पेपर हे, लेकिन बीच में ब्लॉग नहीं बनात रहें संगवारी हो, काबर थोड़ा सा मना करत रहिन सर मन, एक तो अलाउड नहीं रहिस हे, मोला कई बार मतलब मना करत रहिन कि ब्लॉग झन बनाइहे कहिके, काबर ओला आप मन समझ सकत हा, काबर नहीं, है ना जी। अउ अनिता जी आगे में हे। तो चलो संगवारी, आज के ब्लॉग स्टार्ट होइस हे, अब जात हन हमन बर्रा। चलो तब तक वीडियो में बने रहिहो, बाय बाय। तो गाइस, आज जल्दी पहुंच गए हन 1 बजे, अउ देख सकत हो, मतलब आधा घंटा लेट हे अभी, तेकर वजह से आज अतना भीड़ नहीं हे अंदर में भी। अउ आज तो पूरा गेट में घुसन भी नहीं देत हे गाइस जी। गाइस, हमला हो गइस अभी 2.5 घंटा ले ऊपर, 3 घंटा होने वाला हे। बैठे हन, देख सकत हो, डांड़ में कना काकर देख तो आईपीएल देख रहे संगवारी हो, काबर ओती टाइम पास तो होए नहीं। देख सकत हो, आईपीएल देख रहे मस्त। बट जिंदा नहीं तो इस सब का फायदा कहाँ, कहाँ के? दिल्ली वर्सेस कहाँ के भाई? पंजाब। पंजाब के। जी बिल्कुल। और इसी बीच ये 4 रन। अक्षर पटेल का। 10 मिनट बचे संगवारी, ओकर बाद जाओ सीधा स्कूल अउ लेकर सीधा हम जाओ। अउ गाइस, अभी परीक्षा खत्म होइस हे, 5 बज गइस, सब अपन अपन पेरेंट्स मन लेहे बर आए हैं, देख सकत हो, पूरा भीड़ लगिस पूरा, है ना। ओती ले आत संगवारी ओती साइड ले। अउ गाइस, काफी भीड़ हे, देख सकत हो। ओकर बाद में अनिता ला वेट करत हन हमन, है ना। अउ पूरा भीड़ हे, पेरेंट्स देख सकत हो, है ना जी, पूरा कचा कच भी गाड़ी हे पूरा। फाइनली संगवारी हो, अनिता के आगमन हो गइस हे, देख सकत हो, आत हे गेट में, आप मन जूम करके दिखावत। ये संगवारी हो, अनिता जी गेट से निकलथे। कहाँ चल दिस? हमला देखिस कि नहीं? देखिस हे, देखिस हे। आत हे, आत हे। आत हे पूरा। आत हे भाई, एकर साथ में हे ओकर दीदी विनीता राठिया। दे भैया मोबाइल। ठीक है, ठीक है भाई। कैसे जी, कैसे बना पेपर, बताइए। हैं? Passing number. Passing number. तुमन के दीदी? दोनों लास्ट लास्ट में उसमें। बने हे। बनिस हे? हाँ। ठीक। लास्ट पेपर इसे? हाँ। हाँ। प्रैक्टिकल? हाँ। कल प्रैक्टिकल बची संगवारी, फेर आना पड़ी हमला सुबह के बजे जी।